देखो सही 1200 रुपया हाँ चंदा में बचल बा ना। हाँ। हम सोचा तन तीनों जने एक सेट हमने के कपड़ा सिवा ले 1200 में पड़ल बड़ा लोग मर दे फालतू वाला काम। 1200 में जीवन जाता है कह देता सारे वो दिन खैनी ले खैनी तू ले इला ना। का भव दया के मैं बैठ गेल जब अपनी पर्सनल मीटिंग होता था। पर्सनल मीटिंग हमरो पर्सनले बाटे। का बात बोलो का बात बा। हेलो सुन हाँ। हमरा पसंद आ गइल बा। का पसंद आ गइल बा। बहुत दिन पर कुछ पसंद आइल बा। का बताइबो पसंद का आइल बा। एक तो मत तू चंदा दे हलो 151 हमनी के चंदा देना रही ना ना नहीं देले बना यार। तो बताओ हम ना रहनी जब तक कैसे दी। तो ससुरारी भाग के चल गेल दुर्गा पूजा में तो कर के ठिका ले ले बा। ससुरारी तो भाई के ससुरारी रहनु हमार कहाँ ससुरारी। का करे तू गइला भाई के रहे तो मान ला हम आदमी है नु आई। अरे यहीं का मकोड़ा मारत रहो रिश्तेदारी। फीलिंग लेवे गई रहनी। अच्छा फीलिंग बतिया बताओ का बात बा। सुन बहुत दिन पर हमरा कुछ पसंद आ गइल बा। अच्छा हाँ का गाड़ी घोड़ा हो 300 रुपया हम दे दे 12-3-1500 रुपया हो जी जोन बाचल बचंदा में। का गाड़ी घोड़ा हो गाड़ी घोड़ा पसंद आवे तो साले हमारे गाड़ी चलावे आवेला। तो का बोलो साइकिल अल्लाह पर खैबा आदमी आदमी। अच्छा हमरा तो जीवन तार- साथी जीवन साथी। जो जीवन को निर्वाह करेगा। अच्छा हे उम्र में ए? जे 20-25 कर रहा तैया तो कहत रहा नहीं मैं शादी नहीं करूंगा 50 को तो फेल कर दिया हमारा मर जाऊंगा कवारा मर जाऊंगा। अब नहीं परवड़ता है। अब नहीं टोलो अब जाके घूमबो। अब टोलवा पर जब से कांड भइल बनू हाँ, जब वो दिन मुँह से बचनी ठीक बा। लतम जुतम कर दिल हमरे के पसंद आ गइल बा। अच्छा कैसा हूँ खाली हमरा के उपाय बताओ से कैसे तो नमुआ बताओ कहाँ कहो तनी बतइबा नमुआ में बताइए तो। गोल्डी रानी औ गोल्डिया फिर गोल्डिया इज्जत से तनी ए तो तुहारा खाती ना बिया हमारा खाती तो हमने जनता राय चलत ऐसा नहीं उठा के फेंक देनी जा। ना अब इज्जत से देखो का बात बताओ का करे के बा। गोल्डी रानी के हमरा जीवन में प्रवेश हो जाई है हो जाई। बस खाली हमरा के उपाय बता दो सा। बस हमार जीवन बन जाओ हमरा और कुछ ना चाहिए। तो 300 रुपया देबा ना। 300 रुपया जहिया प्रवेश हो क्रिया खा क्रिया खा आवे वाला मेहरारू क्रिया खैनी हमार नहीं आवे वाला मेहरारू क्रिया खा हैं आवे वाला मेहरारू क्रिया खा। ना अब तो कैसे हम दोसर कुछ क्रिया खाते इनका घड़ी के क्रिया। ना। चलो ठीक बा। ठीक बा ना। हाँ ठीक बा हैं हाँ जा ठीक जा बा। 300 रुपया हम साझी भेजत नहीं पहले